परम प्रेममय परम दयाल श्री श्री ठाकुर परमाराध्य जगत जननी श्री श्री बड़मा परम पूज्यपाद जुगाचार्य श्री श्री बड़दा परम पूज्यपाद श्री श्री आचार्य देवों पद प्रांतरे मोर भूयसी प्रणाम निवेदन कर आज पवित्र उषा सत्संग उपस्थित वरेण्य संचालक महाशय अन्य समस्त पूत पवित्र पांजाधारी कर्मी वृंद भक्तिमती मातृमंडली श्रद्धेय गुरुभ्राता मंडली छोट छोट पिला मानक मोर आंतरिक राजय गुरु निवेदन करे आज जो विषय वस्तु विवाह बंधन आशीर्वाद ना अभिशाप तामाने आमे या कहि परिबा इंग्लिश रे टॉपिक जे मैरिज रिचुअल्स ए बून और कर्स आशीर्वाद ना अभिशाप এই শিরোনামটা শুনিকি অত্যন্ত आश्चर्य मन होथुबा जे विवाह भली गोटे पवित्र बंधनटा आशीर्वाद तो हो पारे किंतु अभिशाप केमती एई कथाटा जदि मन भितर आसीबो ताहले वर्तमान रो सांप्रतिक परिस्थिति आम मानक आखि सामने जल जल ही नाची उठिबो। दिन थिला जेतेबेले आर्य सभ्यता संस्कृति गठित होइथिला तार प्राक काल जदि आपण देखिबे मनीष जेतेबेले बण जंगल बास करुथिला किछि संस्कार संस्कृति जानी नथिला पुरातन प्रस्तर युग नूतन प्रस्तर युग को अतिक्रम करी जेतेबेले सभ्यता संस्कृतिर आढ़ुआल रही विभिन्न प्रकार कर्म भितर निजको बांधी गोटे प्रकृत गृहस्थर मान्यता पाउथिला सेतेबेले एई विवाह बंधनर सृष्टि करा जाइथिला। कारण मनीष जेतेबेले असभ्य थिबो बर्बर थिबो अमानुषिक थिबो ता भितर पाशविकतार प्रवृत्ति त्याग हेई नथिबो सेतेबेले से निजे ही बुझी पारि नथिबो जे यार आवश्यकताटा कोन। तेणु आपण देखिबे जदि आम मानकर पुराणर कथा मार्कंडेय पुराण लिखाई कि आदि माता आदि पुरुषों ठारू जन्म जहां को आम महाविष्णु बोली कहू केमिति जन्म ना तांकर अंशरु जन्म तांकर शरीररु जन्म आदिमाता जन्म हैला परे तांको पाखरु पुणी ब्रह्मा विष्णु महेश्वरंकर जन्म हैला। आपण जदि बाइबल आ कुरान देखिबे सेठी लिखा आइछि कि अल्लाह बा ईश्वर तांकर पंजररु गोटे अस्थि आनिले से अस्थिरु से नारी को सृष्टि कले तामाने पुरुष आउ नारी दुईटी अविच्छेद्य अंग गोटे मुद्रार दुईटी पार्श्व गोटे नदीर दुईटी तट रेखा तट बा पार्श्व बोली आमे कहू एई प्रकार सृष्टि पाई ही पुरुष और नारीर सृष्टि तापरे दुईटी पुरुष और नारी जेतेबेले आबद्धित हुअंती गोटे बंधन भितरे ताकू समाज वेडिंग रिचुअल बोली कहे ब्राइड ग्रूम बोली ना दिए आमे ताकू संस्कृत रे विवाह कहू हाथ गंठी पड़िला परे ताकू आमे पाणी ग्रहण बोली कहू। आउ आपण जानती कि भारत रे केते धूमधाम रे पालित हुए ए विवाह उत्सव कोटी कोटी टंका खर्च जीवन जाकरे पढ़ा कैरियर एस्टाब्लिशमेंट पाई बापा माँ जेतिकी खर्च करती नाही ताठू ढेर अधिका गुणा खर्च एई विवाह को तुलेइबा पाई आम समाज रे करा जाए हजार हजार लोगों को डका जाए शह शह प्रकार आइटम करा जाए भल मंडप निया जाए एई प्रकार नहले विवाहटा विवाह भली लागे ना। किंतु देखा जाए जे वैवाहिक जीवन आमे देखू फिल्म रे जेतेबेले विवाह हुए केते आनंद उल्लास रे दिनटा जाए कारण फिल्म रे विवाह हेले कॉन्सेप्टटा सरी जाए किंतु मनुष्य वास्तविक जीवन में विवाह हेले तार जीवनटा आरंभ हुए सरी जाए ना। ता आरंभ भितरे आजिर परिस्थिति आमे 1920-30 मसीहार स्थिति 1960-70 मसीहार स्थिति वर्तमान स्थिति को जदि अनुध्यान करिबा ताहले देखिबा जे 1920-30 मसीहारे भारत वर्ष रे गोटे हेले भी विवाह विच्छेद नथिला। विवाह विच्छेदर शब्द
कौनसी पुराण कौनसी शास्त्र कौनसी वेद उपनिषद रे उल्लिखित नाही। एमिति कि ए जो डाइवोर्स बोली आमे शब्द कहूचे तलाक शुदा, हिंदी रे सब तलाक, हिंदी नुह सेटा प्रकृति रे उर्दू, तलाक शुदा आदमी, तलाक तलाक तलाक, यही सब उर्दू भाषार प्रचलित शब्द। संस्कृत रे ए प्रकार विवाह विच्छेद नाम कौन शब्द नाही, कारण से शब्दटा नथिला, कनसेप्टटा सेइथपई केबे तियारी ही हेई नथिला। जेतबेले सेमिते कनसेप्ट नथिला सेमिते शब्द आसीबो काहींकी, किंतु वर्तमान आमे प्राय घरे घरे विवाह विच्छेद देखा पाऊ। सबु जगार मनमालिन्य मत पार्थक्य कहार कहा संगे पड़ुनी, समस्ते निज अनुसार व्यस्त। कारण नारी आज स्वाधीनतार चरम शीर्ष पहुंचवाक जाउची, तेणु सी आउ घर कोणर आवरण भरा नारी ही नाही। सबु किछि को सह्य करी, सबु किछि अली अर्दली को निज भितरे रखी जीवन को उन्नति भावरे गति करेबा, एहा आउ नारीर हेई नाही। बरम नारी बहुत आगरे महाकाश को यात्रा करिछि, ट्रेन चलाउची, बस चलाउची, ऑटो चलाउची, निजर परिवार निर्वाह करुची, से घर कोण सीमित ही नाही। तेणु आम मानकर समाज रो एई प्रकार स्थिति देखा जाउची। कारण विवाहर कनसेप्ट आसिला कोठु जदि आमे देखिबा, काहेकि तयारी हेतिला। प्रथम कथा कि पुरुष बाहर काम करिवो, नारी घरर काम करिवो। प्रकृतिर सृष्टिटा भी एया ही। आपण जदि सब छोट छोट जीव, बाघ भालू आउरी केते छोट, पूरा छोट छोट जीव मानक भी देखिबे, सबु जगारे मां स्तन्यपान कराए। जो माने स्तन्यपान करी पारुनाहंती, से माने तांकर मां तांको मानको घेरिकी थाए, तांको सुरक्षा बलय भितरे दिए। मां मध्य खाद्य संग्रह करी तार थंटरे आनी पक्षी माननको दिए। तहा प्रमाण करुची जे मार मूल लक्ष्य पिला को पोषण दबा, खाद्य संग्रह करेबा, ताकू सुरक्षित करेबा, ताकू उपयुक्त नहेला पर्यंत छाड़िबा नाही। जोटा कि आमे पक्षी मानक क्षेत्र रे, छोट जीव मानक क्षेत्र रे आउ जन्म देइथिला बेले से कुकुर हो, बिलेई हो, साप हो, मार की आक्रोश, तामाने मां तो मां ही, से जे केही भी होंतु। आ पुरुषर काम किंतु से तार गोठटा को जगिकी थिबो, जंगल को शिकार करने को जीव। यही प्रकार पशु मान भीतर आम देखा पाऊ। मनीष भी सेमती गोटे सामाजिक पशुरु सामाजिक प्राणी हेछि, समाज गठन करिछि, अलगा मानकर समाज निज भली करी रहिछि। तेणु मनीष भीतर ये सभ्यता और संस्कृति जेतेबेले जाग्रत हेछि, सेतेबेले निजको सुरक्षा दबा पाई, निज परिवार भितर रहिबा पाई, निजर परिवेश को वृद्धि करिबा पाई से गठन करिथिला समाज। तेणु नारीर आवश्यकता थिला, जेतेबेले नारी घर कोणरे थिला, रोसेबास करी स्वल्प जीविका करी निजर जीविका निर्वाह करुथिला, गुजराण मेंटौथिला। प्रथम जोटा कि से डिपेंडेंट थिला, निर्भरशील थिला। आज समस्ते पे इंडिपेंडेंट, केही आउ कहा ऊपर निर्भरशील नाहंती, समस्ते स्वाधीन। द्वितीयतः घरर प्रत्येकटी अली अर्दली को सह्य करिवार क्षमता, असह्य धैर्य क्षमता थिला। आज धैर्य क्षमता नाही कहिले कोनोसी दुई रुक्ति हब नाही। तृतीयतः जे निजस्व रोजगार क्षम हवा, निजस्व रोजगार क्षम हवा जोगुरु पुरुष ऊपर आउ नारी को निर्भर करने को पड़ू नाही। से निजर जीवन जीविका निजे निर्वाह करुची, तेणु तार पुरुषर आवश्यकता नाही। कारण पुरुषर बिना मध्य से ता निज जीवन को आगे नहीं पारिबो। फोर्थ पॉइंट जदि हमें देखिबा जे कोन पे ना ठाकुर जोटा कहिले जे उद्वर्धन आउ सुप्रजनन एई तो विवाहर मूल, जेपरी सेपरी विवाह करी कर नाहिटी भूल। उद्वर्धन उभय उभयंकर वृत्ति प्रवृत्ति को नियंत्रित करी
संयमित चलनी भितर चली रहिबा एटा हला उद्वर्धनर लक्ष्य। पीढ़ी पर पीढ़ी वृद्धि ही चलिबो, उन्नत ही चलिबो, ए हला उद्वर्धन। तापरे आसे सुप्रजनन। आम मानकर वृत्ति प्रवृत्तिर प्रधान चाहिदा मैथुन प्रवृत्ति को परिपूर्ण करिबा। कारण असभ्य बर्बर चित कांड करी जाको आमे बलात्कार नाम दउचे, एई प्रकार रे किंतु निजर कामना को चरितार्थ करा जाए ना। तेणु गोटिए पुरुष गोटिए नारी पाखरे ही बंधा ही रहिबो। से समाज पई कलंकिनी हबनी, कलंक हबनी। सामाजिक सुरक्षा को दृष्टि रे रखी सामाजिक बंधन भितरे आबद्धित हेई पुरुष आ नारी निजको संयमित चरणी भितरे पकई रखिबे। एइटा सुप्रजननर लक्ष्य। तेणु एते सब जो उद्देश्य एगुड़िक जेतेबेले आज बाधा प्राप्त व्याहत सेतेबेले अनेक समाजसेवी, अनेक वैज्ञानिक, अनेक दार्शनिक समस्त को आजिर सामाजिक चरणी विचलित करुच्ची। विभिन्न देशर जेतेबेले डाटा सर्वे होउची, तथ्य अनुगमन करा जाउची, सेतेबेले एटा अति स्पष्ट भाबरे प्रमाणित होउची जे संभवतः 2050 बेलू सारा पृथ्वी ए विवाह शब्द, विवाहर उद्देश्य, तार परिपूर्ण करिवार क्षमता यह संपूर्ण रूप से नष्ट हो जाइथिबो। आउ कारण वर्तमान जो प्रकार आमे अवस्था देखुचे सारा पृथ्वी रे, लिव इन रिलेशनशिप, सामाजिक बिना स्वीकृति रे, समाज रो बिना स्वीकृति रे निज अनुसार मनीष चलुची। सेमते आउ गोटे डाटा मध्य समग्र पृथ्वी रे इनफर्टिलिटी रेट एते बढ़ी जाइची जे आउ मनीष मनीष पाखरे रहिबा को चाहुनी। कारण जो परिवार गठन आउ समाजर स्थिरता पाई ए विवाहर उद्देश्य स्थापित होइथिला। संतान जन्म आ सुचारू रूपे लालन पालन करिबा पई हेइथिला। वंश परंपरा को आगु को बढ़ेबा, संतान संतति को उत्तम संस्कार प्रदान करी तांको समाज रे उन्नत मनीष हबा पई प्रेरणा दबा, प्रेम सहयोग आ भावनात्मक सुरक्षा देई उभय उभयंकर सुख दुख को साथी हेई जीवन को सार्थक करी चलिबा। धर्म कर्तव्य सामाजिक दायित्व पालन करिबा। गार्हस्थ्य धर्म जोटा हमर चारि प्रकार आश्रम व्यवस्था जोटा हमर ऋषि मुनि माने करिथिले, ता भितरु गार्हस्थ्य आश्रम को श्रेष्ठ आश्रम मान्यता दिया जाइछि। एई कथाटा को मेंटेन करी चलिबा। निजर व्यक्तित्वर विकास और जीवनर पूर्णता, धैर्य त्याग तितिक्षा ममत्व यही समस्त गुण द्वारा उन्नत करी चलिबा। यही जिनसटा जेतेबेले मनीष पाखरे जाग्रत हेई पारि नाही, सेतेबेले उद्देश्य परिपूरित हेला कि ना ता मध्य गोटे प्रश्नवाची। तेणु जदि आमे गार्हस्थ धर्म पालन करिबारे एई जहाँ सब पॉइंट अक्षम हेलु, जीवन ने सबु बेले असहयोगिता आउ असंयमता औद्धत्यामी केही कहार कथा को न मानिबा न शुणिबा, एई समस्त कथा गुड़ाक आज समाज रे विष भरी देइछि। समाज रे विदीर्णतार भावटा को बढ़ेई देइछि। आपण जानती एबे जस्ट 3-4 दिन तले गोटे घटना घटिला, आपण देखिथिबे जे 17 कोटी टंका देई से माने तांकर जो मंडप बुकिंग करथिले से पुनी प्री वेडिंग शूट भी कला। थरे मारिबा को चेष्टा करतला, घास को धरिक रही गला, कहला सापटा आसला बोली ठेल देली। एबे किंतु पहाड़ रु 400 फुट ऊपर झीटा पुओटा को ठेली देइछि। 26 वर्षर पुओ 20 वर्षर झील, तार मुंडटा आउ नाही कि दयनीय अवस्था मृत्यु। ए सबु देखी वर्तमान युवपीढ़ी भितरे विवाह करिबार आग्रह नाही। विवाह रे धोखाबाजी असंयमता मृत्युर कराल खेल
ଜୀବନ ବିଭୀଷିକାଟାକୁ ଭରି ଦେଇଛନ୍ତି। ଏ ବିଭୀଷିକାମୟ ପରିବେଶ ଭିତରେ କେହି କାହା ଉପରେ ଟିକେ ଭରସା କରିପାରୁନାହାନ୍ତି। ଠାକୁର ଯଦିଓ 1941 ଆଲୋଚନା ପ୍ରସଙ୍ଗ ତୃତୀୟ ଖଣ୍ଡରେ ବି ସେୟା କହୁଛନ୍ତି ଯେ ଆଜି ନାରୀ ଉପରେ ପୁରୁଷଟା ଟିକେ ଭରସା କରିପାରେ ନା, ନାରୀ ପୁରୁଷ ଉପରେ ଟିକେ ଭରସା କରିପାରେ ନା, କି ବିଦୀର୍ଣ୍ଣ ଜୀବନ ସତେ, କି ପ୍ରକାରର ଧ୍ୱଂସମୟ ଜୀବନ। ଆଜି ଉପଯୁକ୍ତ ପୁରୁଷ ନାହାନ୍ତି, ଉପଯୁକ୍ତ ନାରୀ ନାହାନ୍ତି। ପୁରୁଷଟା ଆଜି ପୁରୁଷ ଭଳି ନାହିଁ, ନାରୀଟା ଆଜି ନାରୀ ଭଳି ନାହିଁ। ନାରୀ ପୁରୁଷ ସହିତ ସମକକ୍ଷ ହବା ର ଯୋଉ ରେସ୍, ଯୋଉ ଦୌଡ଼ ରେ ଏତେ ଆଗେଇ ଯାଇଛି ଯେ ନାରୀତ୍ଵ ସେମିତି ପୁରୁଷର ପୁରୁଷତ୍ଵ ସବୁ ନଷ୍ଟ ହେଇଯାଇଛି। ପରିବାର ଗୁଡାକ ସ୍ଥାଣୁ ପାଲଟି ଯାଇଛି। ସମାଜ ପଚିସଢି ନଷ୍ଟ ହେଇଯାଇଛି। ଆଜି ଭୁଲ ଗଲେ ଭୁଲକୁ ଆକ୍ଷେପ କରିବାକୁ ଲୋକ ନାହାନ୍ତି, ଭୁଲକୁ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ଲୋକ ନାହାନ୍ତି। କିନ୍ତୁ ଦିନ ଥିଲା ଯେତେବେଳେ ଆର୍ଯ୍ୟ ସଂସ୍କୃତିର କଥା ଦେଖିବେ, ମନୁସ୍ମୃତିରେ ଆପଣ ଦେଖିବେ ବାହ୍ୟ ଜାତି ମାନଙ୍କୁ ଦିଆଯାଉଥିଲା, ଜଙ୍ଗଲରେ ରଖାଯାଉଥିଲା। ସେମାନେ ସମାଜ ଭିତରେ ଆସି ଡିଷ୍ଟର୍ବାନ୍ସ କରିପାରୁନଥିଲେ। କିନ୍ତୁ ଆଜି ଯେତେ ଯିଏ ପାପ କରୁଛି, ଯେତେ ଯିଏ ଭୁଲ କରୁଛି, ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ତାଙ୍କୁ ସେତେ ସହାୟ ହଉଛନ୍ତି, ସେତେ ମାନ୍ୟତା ଦଉଛନ୍ତି। ସୁପ୍ରିମକୋର୍ଟର ଗୋଟେ ଗୋଟେ ଡିସିସନ ଯାହା ଆମ ମାନଙ୍କର ସାମାଜିକ ପ୍ରଣାଳୀକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ କୁହନ୍ତୁ କୁହନ୍ତୁ ରମାନାଥ ଭାଇ। ରମାନାଥ ଭାଇ କୁହନ୍ତୁ, ହୋଷ୍ଟ ହେଇଯାଇଛନ୍ତି। Very good. ହ୍ୟାଲୋ, ରମାକାନ୍ତ ଭାଇ ଜଏନ୍ କଲେ? ତାଙ୍କର ଫୋନ୍ ଆସିଲେ କଟି ଯାଉଛି। ଆଜ୍ଞା, ହଁ, ଫୋନ୍ ଧରନ୍ତୁନି ଆସିଲା ବେଳେ। ଜୟ ଗୁରୁ। ତେଣୁ ଏଇ ପ୍ରକାରର ଅବସ୍ଥା ଭିତରେ ଆମେ କାହା ଉପରେ ଟିକେ ଭରସା କରିପାରୁନେ। ତେଣୁ ବିବାହ ବନ୍ଧନ ଯେତେବେଳେ ଆଶୀର୍ବାଦ ହେଇଥିଲା, ଆପଣ ଆଜି ଯେତେ କବି ମାନଙ୍କୁ ଦେଖୁଛନ୍ତି ସମସ୍ତେ ପୁରୁଷ କବି, ପୁରୁଷ ଲେଖକ, ପୁରୁଷର ସୃଜନିକାର, ତାର ପ୍ରେରଣା ହଉଛି ଗୋଟେ କିନ୍ତୁ ନାରୀ। ନାରୀ ଚରିତ୍ରର ଉଲ୍ଲେଖ ସବୁ ଉପନ୍ୟାସରେ, ସବୁ ପୁରାଣରେ, ସବୁ କାବ୍ୟ କବିତାରେ, ସମସ୍ତ ବହି ଗଳ୍ପରେ ପାଇବେ। କାରଣ ନାରୀ ସବୁବେଳେ ପୁରୁଷକୁ ପ୍ରେରଣା ପୁଷ୍ଟ କରି ଆସିଛି। ତେଣୁ ଆଜି ପୁରୁଷ ଏତେ ଉପରକୁ ଉଠି ଯାଇ ପାରିଥିଲା। ଆଜି ଏତେ ଜ୍ଞାନପୀଠ ପୁରସ୍କାର ବିଜେତା, କେନ୍ଦ୍ରୀୟ ସାହିତ୍ୟ ଏକାଡେମୀ ପୁରସ୍କାର ବିଜେତା, ଯେତେ ପ୍ରକାରର ପୁରସ୍କାର ଆମେ ଦେଖୁଛେ, ଆପଣ ପଞ୍ଚସଖା ମାନଙ୍କର ଯୁଗ ଦେଖନ୍ତୁ, ଆଧୁନିକ ପଞ୍ଚସଖାଙ୍କର ଯୁଗ ଦେଖନ୍ତୁ, କୌଣସି ଜାଗାରେ ଆପଣ ନାରୀ କବି ମାନଙ୍କର ଉଲ୍ଲେଖ ପାଇବେ ନାହିଁ, କେବଳ ଋଗ୍ବେଦକୁ ଛାଡିଦେଲା ପରେ। କାରଣ ନାରୀ ନିଜର ଧର୍ମକୁ ଆପଣାର ମନେ କରିଛି, ନିଜର କର୍ମଟାକୁ ସେ ଆଗକୁ ବଢେଇ ଚାଲିଛି। ଏଇ ପ୍ରକାରର ଥିଲା ଆମର ସମାଜ। କିନ୍ତୁ ଆଜି ସମସ୍ତେ ସମସ୍ତଙ୍କର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟକୁ ଦଳନ କରିବା ପାଇଁ, ଅବଦମିତ କରିବା ପାଇଁ ବୃଥା ପ୍ରଚେଷ୍ଟା ଚଲେଇଛନ୍ତି। ଆଉ ସବୁଠୁ ବଡ କଥା ଯେ ଆଜି ମଣିଷ ଆତ୍ମସ୍ୱାର୍ଥୀ ହେଇଛି। ନାରୀ ବି ଟଙ୍କା ରୋଜଗାର କରୁଛି, ପୁରୁଷ ଟଙ୍କା ରୋଜଗାର କରୁଛି, କିନ୍ତୁ ପୁରୁଷ ଯେହେତୁ ବିବାହ କରିଛି ସେ ଘରକୁ ଦବାକୁ ବାଧ୍ୟ। ତାର ପଇସାରେ ଘର ହବ, ତାର ସବୁ ହବ, କିନ୍ତୁ ନାରୀର ସେଥିପ୍ରତି ଦାୟିତ୍ବ ନାହିଁ। ବହୁତ କମ ଜାଗାରେ ନାରୀ ଅଛନ୍ତି ଯୋଉମାନେ ନିଜ ଖୁସିରେ ବଡ ଚାକିରି କରିଥିଲେ ମଧ୍ୟ କିଛି ଟଙ୍କା ଡୋନେଟ କରନ୍ତି। ନହେଲେ ଅନେକ ଝିଅ ମାନଙ୍କର ଏମିତି ମାନସିକତା ଯେ ଆମେ କାହିଁକି ଦବୁ, ମୋ ଟଙ୍କା ମୁଁ ରୋଜଗାର କରିବି। କିନ୍ତୁ ମୋର ଦରକାର ହେଲା ବେଳେ ମୁଁ ପୁଣି ପୁରୁଷଠୁ ନେବି, ପୁରୁଷ ପୁଣି ତା ଘରଟା ବି ଚଳେଇବ। ଆଜି ଏଇ ପ୍ରକାର ଗୋଟେ ଆତ୍ମସ୍ୱାର୍ଥ କେନ୍ଦ୍ରିକ ବ୍ୟବହାର ପ୍ରାୟ ନାରୀ, ମାନେ ନାରୀ ତ ନୁହଁ, ଝିଅ ମାନଙ୍କର
कष्ट ज्वाला जंत्रणा को नहीं नारी तार पिलामानंकु महियान करी तोलिथिला। एमिति भी समय आसीछि पेटरे पिला थाइकी मध्य स्वामीर मृत्यु होला परे माँ वैधव्य वर्ण कला परे मध्य केते कष्ट करी बासन माजी इडली करी दुकान रे बिक्री करी से पिला को मनीष करी माँ माँ हेछि। किंतु आज से प्रकार अवस्था नहीं। आज पिला जन्म करी लोक पकई दउछंती, पिला माने पालित हेई पारुनाहंती, किए काहाकू नेई गलानी काहार ठिकणा नहीं, आउ किए काहाकू छाड़ी के काहा संगे चाली भी जाउछि तार मध्य गणना करिबा कष्ट। तेणु एई प्रकार अवस्था भितरे आजिर युवपीढ़ी केबे भी चाहू नाहंती जे गोटे विवाहटा करिबा पाई। तेणु आमे जदि एया कहिबा जे वर्तमान विवाह आशीर्वाद बेसी नुहे बरम अभिशाप दिगरे गति करिछि ताहले एथिरे केही बोधे अमत हेबे नाही। कारण वर्तमान जोटा कारण आमे जदि खोजिबा नारी मानकर पाखरु सुनिबाकू मिले जे आम मानकर स्वाधीनतार सीमाबद्धता आसीछि, आमे माने लिमिट हेइछु। कारण आमे जदि विवाह करिवु मन इच्छा शॉपिंग मॉल ले बुली परिबुनी, मन इच्छा बाहर किणिकी खाई परिबुनी, हमको पांचटा लोक पांचटा कथा कहिबे, सकाळ 9टारे उठी परिबुनी, निज इच्छा अनुसार फिल्म देखि परिबुनी, निहाती एमिति गोटे रही जिंसटा रहिबो। तेणु स्वाधीनतार सीमाबद्धता आसी जाइछि। सेई डिपेंडेंट माने इंडिपेंडेंसी जोटा बाप घर थिला बेले मिलुथिला सेटा बा बाहा न हेइथिला बेले मिलुथिला सेटा आ मिलिबो नाही। द्वितीयतः पारिवारिक और आर्थिक दायित्वटा भी बढ़ुची। परिवार बोली किछि नथिला विवाह पूर्वरु, कारण बापा माँ जहाँ कले भी छाड़ी दउथिले, तागिद बेसी करू नथिले, कारण निज झियो निज पुओ। किंतु परिवार को गला परे सेठी हमको टिके दायित्व नबाकू पड़िबो, घर को चलैबाकू पड़िबो, पिला छुआंकू पालिबाकू पड़िबो, पुणी ताकू बड़ कर, ताकू स्कूल नियो कॉलेज नियो, एते कथा किए बुझिबो। निजर जीवन में खाई पी कि आमे खुशी रे कहीं रहिबुनी, एते दायित्व आमे काहे कि निर्वाह करिबो। पुणी मतभेद कलह भी मानसिक चाप सृष्टि करुची। एमिति आमे जदि एकुटिया जो का संगे झगड़ा लागला जीवन सारा ता संगे केबे कथा कहबुनी, किंतु घरे रहिले तो कथा कहिबु ही ना। जीवन सारा तो कथा न कहि कि रहि परिबुनी सामना सामनी ही कि। तापरे पुणी देखिबाकू मिले जे असुस्थ किंबा अपमानजनक संपर्क जीवन को चिदा माने चिर कष्टदायक ही करिपारे। अपमानजनक, काहार काहा प्रति सम्मान नहीं, पुरुष ता भाबरे व्यस्त, नारी ता भाबरे व्यस्त, जी जोठी पारुची सोई पड़ुची, कारण समस्ते काम करुचंती, हालिया ही जाउचंती, घरे रोषेईबास करिवार कथा केही चिंता भी करूनाहंती, प्रतिदिन बाहरु आनी खाइबाकू मगेई खाइबाटाकू ही जीवनर गौरव बोली मने करुचंती। एथिरे मनीष असुस्थ तो होउची, संपर्क भी असुस्थ होउची, कहिले संपर्क असुस्थ हब, झगड़ा झाटी लागिबो। तेणु एई जो आउ काहार काहा प्रति श्रद्धाटा नाही, काहे कि नाही, कारण आज समवयस्क विवाह करुचंती बा नारी माने निजठु 10 वर्ष छोट, 12 वर्ष छोट, 15 वर्ष छोट, 30 वर्ष छोट पुरुष को विवाह करुचंती, जोटा कि गोटे प्रतिलोम तार चरम सीमा। तेणु सेठी तो स्वामीटा स्वामी ही नहीं। स्वामी शब्दर अर्थ कौन? गृहर कर्ता। तेणु गृहर कर्ता जेतेबेले कर्ता ही हबनी, ताठू एकदम बयस रे छोट हब, ताले सेठी नारीर आधिपत्य रहिबो। आधिपत्य रहिले स्वामित्वर भावटा ही नाही। तेणु सेठी जो संतान माने जन्म नेबे से माने रुग्ण आ क्षीण मध्य हेबे, तांका भितरे से डेभलपिंग पावरटा बेसी दूर आसी परिबो नाही। तेणु असुस्थ आउ अपमानजनक संपर्क सदा सर्वदा जीवन को पीड़ादायक ही करुची। आउ आपण देखिबे जे मतांतर, मनांतर, मत पार्थक्य, झगड़ा झाटीर चरम सीमा को एते स्तर रे पहुंची जाउची, किए काहार मुंड काटलाणी तो किए काहाकू 90 पीस करी काटलाणी, तो किए कोर्ट रे प्रतिदिन जेमती चक्कर लगेला भली अवस्था। तेणु
जो जिनस विवाह केबे आशा करा जाए ना सेई प्रकारर अमानवीय स्थिति आज आमे सर्वत्र देखा पाउचे। एई अमानवीय स्थिति आम मानकर जेपर्यंत न कमिछि से पर्यंत एमती बढ़ी बढ़ी चली सामाजिक विशृंखला। आहुरी भी कारण देखिबा जे काहेकि आज अभिशाप ହେଇଛି ଆଉ କାହିଁକି ସାଇंटिस्ट माने कहउचंती जे 2050 बेलକୁ पृथ्वी एई सब जिनस गुड़ाक कटि जाइथिबो। जेमती कहली जे व्यक्तिगत लक्ष्य और स्वप्न पछकु पड़ी जाउछि एटा गोटे माने बहुत बड़ कथा। जेमती देखंतु धरकर किए पुओ किए गोटे झियो पढुछि सेतमे आपण देखंतु फॉरेन ने अनेक पीएचडी करूचंती आउ अनेक कैरियर लगी कारण आपण जो देखिए जे 1920-30 मसीह आम जेजेबापा अमल अजा अमल आम मान पाखे संबल थिला रिसोर्स थिला किंतु लोक कम थिले। तेणु आपण जानती से समय गोटे गोटे पुरुष 2टा 3टा देखा नारी विवाह कर 5टा 10टा देखा पिला पिला बढ़ी बढ़ी आज केते बड़ परिवार होइछि। तो जड़े 3टा बाहागर कर सुजोग पाउला कि आज तो गोटे बाहागर को संभाली होनी जड़े 5टा पिला जन्म कर 15टा पिला जन्म कर किंतु आज गोटे पिला को पढ़ेवा एते खर्च मेडिकल खर्च घर खर्च घर को रखिबार खर्च आमे केबे भी माने गोटे सुंदर भविष्यतटे माने कल्पना करबा भी आम कष्ट हो जाउछि चिंता करवाटा भी आम मान कष्ट हो जाउछि। आ समस्ते आज निजर कैरियर ओरिएंटेशन ने व्यस्त समस्ते निजर कैरियर बढ़ेबे निजर योग्यता बढ़ेबे तेणु पिला माने पड़ी जाउछन तळे आग माँ परिवार पई त्याग करी सैक्रिफाइस करी तार खुशी थिला तार स्वामीर खुशी रे तार खुशी थिला तार पिला माने केते बड़ हेले कोठी पदवी युक्त हेले एईटा थिला मार खुशी। किंतु आज प्रत्येकटी पुरुष प्रत्येकटी नारी निजर कैरियर डेवलपमेंट पछरे एते भाबरे पड़ी जाइछंती जे सेमाने आउ किछि निजर छड़ा आउ किछि देखि पारु नाहंती सेथिपई अनेक समस्या मध्य सृष्टि होइछि। तापर आपण देखिबे शाशुघर किंबा बापघर संपर्कित विवाद सृष्टि होउछि। आज अनेक समय देखा जाउछि कि माँ माने झियो मानकर प्रत्येकटी क्षेत्र में हस्तक्षेप करुचंती प्रतिदिन फोन करी तांको कुमंत्रणा दउचंती सी ता घर पई करियो तू काई व्यस्त होछु सी करबोनी ये करबोनी काम करिवेनी झियो माने आदौ कोनोसी काम करिवा को नाहंती निजे रांधिबे बाड़ीबे खाइकी निजे सोई पड़िबे एतिकी टिके कटसी पाउनी जे सास ससुर को टिके बाढ़ी की देबे घरे किए लोक आसिले तांकर कथा टिके बुझिबे सुनिबे आपणार करिबे एई जिंस नाही कहिले एथिपई झगड़ा हबो पुनी सामान्य कथारु भी डिवोर्स हबो। तापरे पुनी आहुरी केते गुडे छोट छोट मान जागा 90s रु तो अनेक स्थिति चेंज हेलानी गृह हिंसा किंबा निर्यातना बधु निर्यातनार कथा आपण अनेक भाबरे सुनिथिबे ए गोटे पार्ट। तापरे आसुची विश्वास भांगिले संपर्क भांगी जाए आज बहुत एक्स्ट्रा मैरिटल अफेयर्स बा बाहागर बादे पुणी आहुरी बाहरे आमे देखिबा को पाउचे अनेक संपर्क पुरुष आउ नारी मानकर जोटा कि वैवाहिक जीवन को नष्ट कर देछि। एमदी तो सुप्रीम कोर्ट र मान्यता भी अछि जे परक्रिया प्रीति दोषावह नुहे पुणी आसिला जे विवाह पूर्वरु शारीरिक संपर्क स्थापन भी दोषावह नुहे। तो जोटा आम मानकर गोटे मेंटल पीस अप बा सेटअप थिला जे भारतर नारी माने बहुत संस्कारी से माने सभ्य से माने सतीत्व को रक्षा करंती आज ताहा विध्वंस हो गला। पुणी देखुचे जे डिवोर्स रे आलुमिनाई विवाह विच्छेद रे मानसिक
ଆଉ ଆର୍ଥିକ କ୍ଷତି ଏତେ ଭାବରେ ହଉଛି ଯେ ଆପଣ ତା ଭରଣା ବି କରିପାରିବେନି। ସ୍ୱାମୀ ପାଉଥିବ 10-20 ହଜାର, ତାକୁ କିନ୍ତୁ ଆଲୁମିନିୟମ ମଗା ଯାଇଥିବ 25 ଲକ୍ଷ। ଆରେ ତାର ଜୀବନ କାଳର କେତେ ବର୍ଷରେ 25 ଲକ୍ଷ ହବ, ସେ ଦବ କେବେ? ଇଏ ଗୋଟେ କଥା। ଆପଣ ଦେଖିବେ ବଡ ବଡ, ଏଟା ସବୁ ପୃଥିବୀର, ଆପଣ ଜାଣନ୍ତି ଆମାଜନ ର ଯେ ମାଲିକ ଜେଫ୍ ବେଜସ୍, 3-4 ବର୍ଷ ତଳେ ତାଙ୍କର ଡିଭୋର୍ସ ହେଲା। ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ତାଙ୍କର 49% ସେୟାର ନେଇକି ପଳେଇଲା। ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ସେଟା କେତେ, ଯେତେ ବିଲିୟନର ହେଲେ ମଧ୍ୟ 49% ସେୟାର ମାନେ ସମ୍ ବିଲିୟନ ରୁପିଜ। ସେମିତି ବହୁତ କ୍ରିକେଟର ମାନଙ୍କର ବହୁତ ଅଛନ୍ତି। 400 କୋଟି ଟଙ୍କା ଆଲୁମିନିୟମ, କେତେ ମାନେ କୋଟି କୋଟିରେ ଆଲୁମିନିୟମ ଦାବି କରାଯାଉଛି। ଏଟା କଣ ପୁରୁଷ ପ୍ରତି ଶୋଷଣ ହଉଛି? କାରଣ ଆମ ସମାଜର ନିୟମଟା ହିଁ ସେ, ନାରୀଠୁ ମାଗି ପାରିବେନି, ସାରା ପୃଥିବୀରେ ନିୟମ ନାରୀଠୁ ଚାକିରି କରିଥିଲେ ବି ତାକୁ ମାଗି ପାରିବେ ନାହିଁ। ସେଣୁ ଆଲୁମିନିୟମ ଦବା, ଭରଣ ପୋଷଣ ଦବାର ଦାୟିତ୍ୱଟା ହେଲା ପୁରୁଷର। ତେଣୁ ପୁରୁଷ ମାନେ ବହୁତ ମାନସିକ ନିର୍ଯାତନା, କଷ୍ଟ ଭୋଗ କରୁଛନ୍ତି। ତ ତେଣୁ ବିବାହ କରିବାକୁ ଚାହୁଁନାହାନ୍ତି। ପୁଣି ସାମାଜିକ ଚାପ ଯୋଗୁ ଅନେକ ସମୟରେ ଅସୁଖୀ ବିବାହରେ ରହିବାକୁ ବି ଲୋକ ବାଧ୍ୟ ହଉଛନ୍ତି। ସମାଜର କଣ କହିବେ, ଲୋକ କଣ କହିବେ, ଏମିତି ଚାଲିଛି। କିନ୍ତୁ ଯଦିଓ ଆଜିକାଲି ସେଇ ଡରଟା ବି ନାହିଁ, ସମାଜର ଡର କଟି ଯାଇଛି, ଲୋକଙ୍କର ଡର କଟି ଯାଇଛି, ଯିଏ ଯାହା ଚାହୁଁଛି କରିପାରୁଛି। କିନ୍ତୁ ସାଧାରଣ ଭାବରେ ଆମେ ସାମାଜିକ ଭାବରେ ଗୋଟେ ଚାପଟେ ପାଉ। ଯଦି ବାହାଘର ବର୍ଷେ ହେଇଗଲା ତାର ପିଲା ନହେଲା, ତାହେଲେ ଲୋକ ଦୁନିଆ ପ୍ରକାରର କଥା। ଯଦି ସେ କୁଆଡେ ବାହାରକୁ ବୁଲି ପଳେଇଲା, ତାହେଲେ ବି ଦୁନିଆ ପ୍ରକାର କଥା। ସାଙ୍ଗ ଏମିତି, ସିଏ ସେମିତି, ସିଏ ଲଗେଇ ଜୁଟେଇ ବିଭିନ୍ନ ଭାବରେ ଅଲଗା ମାନଙ୍କୁ ଛୋଟ କରି, ଅଲଗା ମାନଙ୍କର ଚରିତ୍ର ସଂହାର କରି ନଷ୍ଟ କରିବା, ଏଇଟା ଆଜି ସମାଜର ଗୋଟେ ବର୍ବରୁଚିତ କାଣ୍ଡ ହେଇଯାଇଛି। ଆଉ ବି ଗୋଟେ କଥା, ଯେ ଦାୟିତ୍ୱ ବଢିବାରୁ ନିଜ ପାଇଁ ସମୟ କମି ଯାଉଛି। ତେଣୁ ଆଜି ଯୋଉ ସେଲ୍ଫ ସେଣ୍ଟ୍ରିକ ମାଇଣ୍ଡ ଯୋଉଟା ପୁରୁଷ ଆଉ ନାରୀର ଥିଲା, ଦାୟିତ୍ୱଟା ବଢିବ ନିହାତି ବିବାହ ହେଲା ପରେ। ତ ସେଥିପାଇଁ କଣ ନା, ନିଜ ଉପରୁ ସମୟଟା ନିଜ ପାଇଁ ଫୋକସ କରିପାରୁନୁ, ନିଜର ସ୍କିନ୍ ମେଣ୍ଟେନ କରିବୁ। ଆଜିକାଲି ପିଲା ଜନ୍ମ କରିବାକୁ ଝିଅ ମାନେ ଚାହୁଁନାହାନ୍ତି, କାହିଁକି? କାରଣ ଷ୍ଟ୍ରେଚ ମାର୍କ ବଢିଯିବ ପେଟରେ। ସେଥିପାଇଁ ପୁଣି ବିଭିନ୍ନ କ୍ରିମ ବାହାରିଛି, ଯୌବନତ୍ୱ କମିଯିବ, ବାର୍ଦ୍ଧକ୍ୟତ୍ୱ ପଳେଇ ଆସିବ, ଏଇ ପ୍ରକାରର ଅବସ୍ଥା। ଆଉ ବାକି ରହିଲା ଆମ ମାନଙ୍କ ନିଜସ୍ୱ ଲାଇଫଷ୍ଟାଇଲ, ଜୀବନ ଶୈଳୀ ଓ ଅଭ୍ୟାସର ପାର୍ଥକ୍ୟ। ଆମେ ଆମେ ଘରେ କୋଉ ପ୍ରକାର ଗୋଟେ ଚଳଣିରେ ବଢିଛୁ, ଆଉ ଯାହା ଘରୁ ଗଲେ ସେ ସେଇଟା ପସନ୍ଦ କରିବେନି। କାରଣ ଆମେ ଖରାପ ଚଳଣି, ଖରାପ ଅଭ୍ୟାସରେ ନିଜ ଘରେ ବଢିଛୁ। କାରଣ ନିଜର ବାପା ମା ବେଶୀ ଜୋର କରି କହିପାରିବେନି, କିନ୍ତୁ ବାହାରେ ତ ଲୋକ ରୋକଠୋକ କରି କହିବେ, ସେଥିରେ ପିଲାଙ୍କର ଆକ୍ରୋଶ ବଢି ଯାଉଛି। କିଛି ଦିନ ତଳେ ଆମେ ଏମିତି ବି ଦେଖିବାକୁ ପାଉଥିଲୁ, ମା ଯୋଉଠି ପିଲାକୁ ପାଠ ପଢିବା ପାଇଁ ବାରମ୍ବାର କି ବାଧ୍ୟ କରୁଥିଲା, ସେଠି ସେ ତା ମା ଟାକୁ ପଥରରେ ଛେଚି ଛେଚିକି ମାରି ଦେଇଛି। ପୁଣି କେଡେ ବର୍ଷ, 8-10 ବର୍ଷର ପିଲା। ତ ଏଇ ପ୍ରକାରର ଗୋଟେ ସୁଇସାଇଡାଲ ଟେଣ୍ଡେନ୍ସି, ଗୋଟେ କ୍ରିମିନାଲ ମେଣ୍ଟାଲିଟି, ଗୋଟେ ଦୁର୍ନୀତିଗ୍ରସ୍ତ ଲୋକର ଚରିତ୍ର ଆଜି 8-10 ବର୍ଷର ପିଲାର ବି ବିକାଶ ହେଇଛି। 20 ବର୍ଷ ଝିଅର ପୁଅର ବି ବିକାଶ ହେଇଛି। ଗୋଟେ 18 ବର୍ଷର ପିଲା, ଏଭଳି କୌଣସି ଦୁର୍ନୀତି କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ ଯୋଉଥିରେ ସେ ଲିପ୍ତ ହେଇନି। ତେଣୁ ଆପଣ ଯଦି ଆଖି ପକେଇବେ, ବର୍ତ୍ତମାନ ସମାଜର ଯୋଉ ଦୁରାବସ୍ଥା, ପ୍ରତିଦିନ ଯୋଉ ଗୋଟେ ଗୋଟେ ପ୍ରକାରର ନ୍ୟୁଜ ଘଟଣା ଆସୁଛି, ଏଇ ସବୁ ଗୁଡାକ ଆମ ମାନଙ୍କ ମୁଣ୍ଡକୁ ଏତେ ଭାରାକ୍ରାନ୍ତ କରିଦଉଛି, ଆମେ କାହା ଉପରେ ଟିକେ ଭରସା କରିପାରୁନାହିଁ। ପୁଣି ଅବାସ୍ତବ ଆଶା ଆକାଂକ୍ଷା, ମାନେ ମୁଁ ଯୋଉଠି ବାହା ହେଇଛି ସେଠି ମୋ ମନ ପାଇଲାନି, ସେ ଦେଖିବାକୁ ସୁନ୍ଦର ନୁହଁ, ଆଉ ଟିକେ ସୁନ୍ଦର ହେଇଥିଲେ, ଆଉ ଟିକେ ଧନ ଦେଇଥିଲେ ମତେ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା, ଆଉ ଟିକେ ହେଇଥିଲେ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା। ସବୁବେଳେ ଜୀବନରେ ହଁ ହଁ, ଅସନ୍ତୋଷର ଭାବ ଆଉ ଅବାସ୍ତବ ଆଶା ଆକାଂକ୍ଷା। ଅବାସ୍ତବ, ମୁଁ 10 ଲକ୍ଷ ଟଙ୍କାର ମୁଣ୍ଡ, ମୁଁ କିନ୍ତୁ ଚାହୁଁଛି ଗୋଟେ ଫରାରୀ ଗାଡି କିଣିବି, ଗୋଟେ ରୋଲ୍ସ ରୟାଲସ ର ଗାଡି କିଣିବି। ଏଇ ପ୍ରକାର ଭାବନା, 1,00,00,000 ଟଙ୍କା, 4 କୋଟି ଟଙ୍କା, 5 କୋଟି ଟଙ୍କା, 20 କୋଟି ଟଙ୍କା, ଆମର ଯେତିକି ଯୋଗ୍ୟତାର ଢେର ବାହାରେ, ସମଗ୍ର ଜୀବନର ପୁଞ୍ଜିର ବାହାରେ, ଭାରତ ଟା ଭଲ ଲାଗୁନି। ଟିକେ ନ୍ୟୁଜିଲାଣ୍ଡ, ଟିକେ ସୁଇଜରଲ୍ୟାଣ୍ଡ, ଟିକେ ଗ୍ରୀସ, ପ୍ୟାରିସ, ଏଠିକି ଯିବା। କିନ୍ତୁ ପକେଟରେ ପଡିଥିବ 50,000 ଟଙ୍କା। ତାପରେ ବି କିନ୍ତୁ
ଆମ ମାନଙ୍କର ଯୋଉ ଆଡାମେଣ୍ଟ ମାଇଣ୍ଡ, ଯୋଉ ପ୍ରକାରର ବେଫିକର, ହଁ ବେପରୁଆ ଯେମିତି କହନ୍ତି, ସେଇ ପ୍ରକାରର ବେଦାୟିତ୍ୱ ଭାବ ବଢି ବଢି ଚାଲିଛି। ନିଜର ଆଶା ଆକାଂକ୍ଷା ଟାକୁ ପୂରଣ କରିବାଟା ଏତେ ମାନେ ବଡ ହେଇଯାଇଛି ଯେ ଆମେ ନିଜର ପରିବାରର ଯୋଉ ଆଶା, ଯୋଉ ଆକାଂକ୍ଷା ତାକୁ ଧୂଳିସାତ କରିଦେଇଛୁ। ନିଜର ଔଦ୍ଧତ୍ୟାମୀ, ନିଜର ଅଶୃଙ୍ଖଳା ଜ୍ଞାନ, ବିଶୃଙ୍ଖଳା ଜ୍ଞାନ ଏତେ ବଢି ଯାଇଛି ଯେ ଆମେ ସଠିକରେ ଭରସା କରି ଚାଲିବାଟା ବି ଆମ ମାନଙ୍କର ଜୀବନର ସାର ହେଇପାରି ନାହିଁ। ତେଣୁ ଆମେ ଏମିତିଆ ଗୋଟେ ସ୍ଥିତିରେ ରହିଛୁ, ଏମିତିଆ ଗୋଟେ ପରିବେଶରେ ରହିଛୁ ଯୋଉଠି ଆମେ ନିଜକୁ ଭରସା କରିପାରୁନା, ନିଜର ଉନ୍ନତିର ପଥରେ ଚାଲି ପାରୁନା। ତେଣୁ ବିବାହ ଏକ ଅଭିଶାପରେ ପରିଣତ ହେଇଛି। ସେଥିପାଇଁ ଠାକୁରଙ୍କର ବାଣୀ କେତେ ପୂର୍ବରୁ ଯେ ପୁରୁଷ ମାଗେ ନାରୀର ପ୍ରଣୟ, ନାରୀ ମାଗେ ଟଙ୍କା, ଏଭଳି ଭାବେ ଚାଲିଛି ଜୀବନ, ବଞ୍ଚିବା ବଢିବା ଫାଙ୍କା। ବଞ୍ଚିବା ବଢିବାର ନୀତିଟା ମଣିଷର ନଷ୍ଟ ହେଇଯାଇଛି। ତାହେଲେ ଇଏ ତ ସବୁ ସାମାଜିକ ସ୍ଥିତି, ଆଗକୁ ଏଇଟା ଘଟିବ ତା ବି ଆମେ ଦେଖିପାରୁଛେ, ପ୍ରେଡିକ୍ସନ କରିପାରୁଛେ। ଏବେ ବର୍ତ୍ତମାନ ଯେତିକି ଅଛି 2050ରେ ସମାଜ ଆହୁରି ଖରାପ ହେଇଯାଇଥିବ, ଇଏ ଗୋଟେ କଥା। ତାହେଲେ ଆମ ମାନଙ୍କର ଦାୟିତ୍ୱ କଣ? ଖାଲି ଅଭିଶାପ ଆଉ ଆଶୀର୍ବାଦ ଆଲୋଚନା କରିବା, ନା ଆମେମାନେ ଆଦର୍ଶ ସଙ୍ଗତ ଚଳଣି ଚଳି ନିଜର ଜୀବନକୁ ଧନ୍ୟ ମନେ କରିବା? ଏଥିପାଇଁ କେତେ ଗୁଡେ ଜିନିଷ ଆମକୁ ନଜର ରଖିବାକୁ ପଡିବ, ଯେ ବିବାହ କେତେବେଳେ ଆଶୀର୍ବାଦରେ ପରିଣତ ହବ, ସେଇ କଥା ଗୁଡାକ ଆମକୁ ଟିକେ ଧ୍ୟାନରେ ରଖିବାକୁ ପଡିବ। ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ଯେମିତି କରି ହେଇପାରେ, ସବୁବେଳେ ତ ସମାନ ନୁହେଁ, ବିଭିନ୍ନ ଅବସ୍ଥାରେ ବିଭିନ୍ନ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ସବୁ ଅଲଗା ପ୍ରକାରର ହବ। ତେଣୁ ସବୁ ଅଲଗା ପ୍ରକାରର ସ୍ଥିତି ଭିତରେ ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ଆମେ ନିଜକୁ କି ପ୍ରକାରରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରି ଚାଲିବା, ଯଦି ସେଇ ଜ୍ଞାନ କୌଶଳ ଟା ଆମ ମାନଙ୍କର ଶିକ୍ଷା ନ ହଉଛି, ତାହେଲେ ଆମେମାନେ ଜୀବନରେ କିଛି ଶିଖି ପାରିଲେ ନାହିଁ। ଠାକୁରଙ୍କର ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନର କଥା ତ ଆମେ ଅନେକ ସମୟ ଆଲୋଚନା କରୁ ହିଁ। ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଜୀବନୀ ଜନ୍ମଦିନରେ ଠାକୁରଙ୍କର ବାସ୍ତବିକ ଜୀବନ, କେତେ ଘଟଣା, ବହୁତ ଘଟଣା ରହିଛି। କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ କେତେ ଦୂର ଲୋକ ତାକୁ ଗ୍ରହଣ କରିବେ, କେତେ ଦୂର ବର୍ତ୍ତମାନର ପୁଅ ଝିଅ ମାନେ ଗ୍ରହଣ କରି ଚାଲିପାରିବେ, ଚାଲିବାକୁ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରିବେ, ଏଇ ଜିନିଷଟା ବି ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନବାଚୀ। ତେଣୁ ସେଇ ଅନୁସାରେ ଆମକୁ ଚାଲିବାକୁ ପଡିବ। ସେଥିପାଇଁ କିଛି ଗୋଟେ ପଏଣ୍ଟସ ଆମକୁ ମନେ ରଖିବାକୁ ଦରକାର। ସେଇ ଅନୁସାରେ ଯଦି ଆମେ ଚାଲୁ, ତାହେଲେ ହୁଏତ ଠାକୁରଙ୍କର ଆଶାରେ କିଛି ଦୂର ଆମେ ମାନେ ଯାଇପାରୁ। ଯୋଉ ଯୋଉ ନେଗେଟିଭ ପଏଣ୍ଟସ ଗୁଡାକ ଆମର ଅଭିଶାପ ହବା ପାଇଁ ଦାୟୀ ଥିଲା, ସେଇ ପଏଣ୍ଟସ ଗୁଡାକୁ ଆମେ ଯଦି ଆଶୀର୍ବାଦରେ ପରିଣତ କରିଦଉ, ଯେ ଜୀବନ ସାଥୀର ସବୁବେଳେ ସଙ୍ଗତି ଦରକାର, ସହଯୋଗ ଦରକାର, ସୁଖରେ ଦୁଃଖରେ ଭଲରେ ମନ୍ଦରେ ପରସ୍ପର ଉଭୟଙ୍କୁ ସହାୟକ ହବା, ପ୍ରେମ ଆଉ ଭାବନାତ୍ମକ ସୁରକ୍ଷା ରହିବା ଦରକାର। ଉଭୟଙ୍କର ଜୀବନରେ ସ୍ନେହ, ପ୍ରେମ, ବିଶ୍ୱାସ, ଆପଣାର ଭାବଟା ରହିବା ଦରକାର। ପରିବାର ଗଠନର ଦିଗରେ ସୁସ୍ଥ ଆଉ ସୁଖୀ ପରିବାରର ମୂଳ ଆଧାର ହବା ଦରକାର। ପରବର୍ତ୍ତୀ ପିଢିକୁ ଭଲ ସଂସ୍କାର ଦବାର ସୁଯୋଗ ରହିବା ଦରକାର। ସାମାଜିକ ସ୍ୱୀକୃତି, ସମାଜର ସ୍ୱୀକୃତି ଅନୁସାରେ ଚାଲିବା ଦରକାର। ଜୀବନରେ ସ୍ଥିରତା, ପରସ୍ପର ପ୍ରେରଣା, ସାମାଜିକ ସ୍ଥିରତା, ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ସ୍ଥିରତା, ମାନସିକ ସ୍ଥିରତା, ବୃଦ୍ଧାବସ୍ଥାରେ, ବୃଦ୍ଧାବସ୍ଥା ଯାଏଁ ତ କିଏ ଯିବେ ନ ଯିବେ ସେଟା, କାରଣ ଅକାଳ ମୃତ୍ୟୁର କରାଳ କାୟା ଏତେ ଭାବରେ ବିସ୍ତୃତ ଯେ ବୃଦ୍ଧ ଅବସ୍ଥା ଯାଇକି ଯିବ କି ନା ତା ଜାଣେ ନା। କିନ୍ତୁ ସାଥି ଦବା, ଧର୍ମ ସଂସ୍କୃତିକୁ ପାଳନ କରି ରଖିବା, ତାକୁ ନଷ୍ଟ ନ କରି ପକେଇବା, ଏଇଟା ହିଁ ଆମକୁ ଅନେକ ଭାବରେ ଆମ ମାନଙ୍କର ଚିରାଚରିତ ଢଙ୍ଗରୁ ରକ୍ଷା କରିଦଉଥିଲା। ତେଣୁ ଏଇଟା ମଧ୍ୟ ଆମ ମାନଙ୍କୁ ଧ୍ୟାନରେ ରଖିବାକୁ ପଡିବ, ଯେ କେବଳ ହିଁ କଥାରେ, କେବଳ ଜୀବନର ଚଳଣି ଭିତରେ ମଣିଷ ଉନ୍ନତ ହୁଏ ନା। ଉନ୍ନତ ହବା ପାଇଁ ଆମକୁ ଦରକାର
आदर्शमुखी चलणी ए आदर्शमुखी चलणीटा पुणी केमिति ना आदर्शंकर कथाटाକୁ उभय मानुथिबा सम्मान देबे हुए तो स्वामी ठाकुरंकर भक्त से तो राति उठी नाम ध्यान करती पूजा पाठ करती किंतु स्त्री तो विपरीत धर्मी बाहर आसचंती चाकरी देखिकी लोक बाहागर होती तेणु से हुए तो सकाळ 9टारे उठे किंतु पुरुष को ताहा भल लगे ना तेणु सेठी आपे आपे मानसिकता भितर गोटे घृण्य मनोवृत्ति सृष्टि हे ही जाए तो आमे जेते कहू जे विवाह उन्नत संतान आसीबो दीक्षा नेले सेमती हबनी सबुठु बड़ कथा हूँ मेंटालिटी मैच आमे परस्पर को केते दूर मैच करि पारुचे केते दूर बीट करि पारुचे नुहे उभय उभय को नहीं केते दूर चली पारुचे उभयंकर कौन सी कथा जमती उभयंक पाखरे अछपा न रुहे तेणु विवाह बंधन जदि सेतिकी टिके भरोसा वर्तमान एमती भी स्थिति आमे देखिया को पाउचे जे पुरुषटा ऑपरेशन थिएटर रे अछि अथच ता नारी देखा नहीं ता पई तार चाकरी बड़ ताले स्वामी स्त्री कौन पई जदि एतिकी टिके पुरुषर सेवा करबा पई नारी आसीबनी नारीर असुविधा बेले तार अवस्था बेले पुरुषटा तार साथी दबनी ताले विवाह से करिथिला काहेकि से को कामनाटा तांकर परिपूर्ण हेछि एई प्रकार अवस्था आमे देखिया को पाउचे वर्तमान एटा बढ़ी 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 चलीछि जे सीए तांकर जहा करचंदी करंतु मु मोर जहा करचंदी करंतु मु दिन 24 घंटा मोबाइल देखिबि सीए दिन 24 घंटा मोबाइल देखिबो आउ किछि नहीं जीवन केवल टंकार गुच्छा हे जाइछि आ मनीष वर्कलोड वर्क प्रेशर एते दूर बंचुची जे से जीवन को बंचिबा को चाहिनी से टंका को बंचिबा को चाहिछि टंकाटा ही ता जीवन सर्वस्व हेछि तेणु विवाह बंधन भितर टंकाटा भी फाट सृष्टि करिछि आउ एई जिंसटा एते बढ़ी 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 चलीछि जे मनीष निजको रक्षा करि पारुनी तार कबलरू सारा जीवन रे केमती गोटे असुखर भाव हा हुतास्मय भाव जोठी पचार पारिवारिक जीवन में मनीष शांति रे खूब कदबा क्वचित ही अच्छी नहले जीवन में अशांति अस्वच्छंद अवस्था इतने भरी जाइछि सबुआडे सिवियर मेंटल स्ट्रेस मनीष खाली स्ट्रेस इन स्ट्रेसफुल कंडीशन में रही रही कि तार जीवनटा नष्ट हो जाइछि तो यही जिनस को दूरीकरण करने को हेले आमको बहु भाव नजर रखा पड़ो जे यही सब जिनस जमती आम मान भितर न आसे नहले आमे निजको भी रक्षा करि चलिबा बहुत कष्ट हब शेषरे ठाकुर बोली सिना चित्कार करिबु किंतु आम मानकर वास्तविक जीवनटा छन्न छड़ा हो जिवो विच्छिन्न हो जिवो एई विच्छिन्नतार भावटा पुणी एते दूर हब जे आम मानक भितर ना संपर्कर सूत्र रहिबो केवल जीवन सारा एकुटिया ही रहिबा एकुटिया ही बसिबा निस्तब्ध ही भाबिबा मनीष प्लेजर सेठी खोजिबो मनीष प्लेजर खाइबारे खोजिबो मनीष तार प्लेजर खोजिबो टंकारे सुनारे रूपारे जिनस किणिबारे कारण से मनीष भितर आनंदटा पाउनी से मोबाइल रे आनंद पाउची से एआई रे आनंद पाउची मनीष को आज मनीष भल ही लगुनी जेतबेले मनीष मनीषटा को भल पाई पारुनी ताको आग्रह करि पारुनी ताहले ता भितर भल पाइबार भावटा आसीबो केमती जीवन उद्वर्धनर पथरे चलिबो केमती एइटा होची वर्तमान गोटे विषम समस्या आ एई समस्या उपरे अनेक आगतरे सतर्क देले भी अवश्य एटा तो सरकारंकर दायित्व नुहे किंतु कथा होची आम मानकर पारिवारिक जीवन गुडा को आमे निजे सजाड़िबा कारण एटा व्यक्तिगत जीवन कथा दाम्पत्य जीवन कथा परिवार जीवन कथा तेणु व्यक्ति दंपति परिवार और परिवेश जीवन कथाटा जदि आम मानकर सुरक्षित न हुए ताहले आमे किभली भाबरे चली परिबा चली ही परिबानी
ତେଣୁ ଆମ ମାନଙ୍କୁ ଏଇଟା ଟିକେ ନଜର ରଖିବାକୁ ପଡିବ, ସୁରକ୍ଷିତ ହବାକୁ ପଡିବ ଯେ ଆମେ ବିବାହଟାକୁ କଣ ଭାବିବା, ଆଶୀର୍ବାଦରେ ପରିଣତ କରିବା। କାରଣ ଆଶୀର୍ବାଦଟା ବି କଣ, ଆଶୀଷବାଦ, ଆଶୀଷବାଦଟା ବି ଆଶାସ କୁଇପ, ସର୍ବତୋମୁଖୀ ରୂପେ ଶାସନର ଧାରାଟାକୁ ଉନ୍ନତ ଭାବରେ ବଜାୟ ରଖିବାର ପ୍ରଣାଳୀଟା ହିଁ ତ ହଉଛି ଆଶୀର୍ବାଦ। ତେବେ ହିଁ ତ ଦେବତାଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଫଳିବ। ତେଣୁ ଆମେ ନିଜେ ଏଇଟା କରିପାରିବା। ଆମେ ନିଜେ ଚିନ୍ତା କରୁ ଯେ ବିବାହଟା ଆମ ପାଇଁ ଆଶୀର୍ବାଦ ହବ ନା ଅଭିଶାପ ହବ। କାରଣ ଅଭିଶାପରେ ଚିର ଜ୍ୱଳନର ଭାବ, ରୁକ୍ଷତାର ଭାବ, ମୃତ୍ୟୁର ଭାବ, ନଷ୍ଟର ଭାବ। ଆଶୀର୍ବାଦରେ ଉନ୍ନତିର ଭାବ, ସ୍ୱାଚ୍ଛନ୍ଦ୍ୟର ଭାବ, ଜୀବନକୁ ଉଦ୍ବର୍ଦ୍ଧନାର ପଥରେ ନେଇ ଚାଲିବାର ଭାବଟା ରହିଛି। ତେଣୁ ଏଇଟା ଆମେ ଡିସାଇଡ କରୁ, ଆମେ ଚିନ୍ତା କରୁ ଯେ ସାମ୍ପ୍ରତିକ ପରିସ୍ଥିତିରେ ବିବାହଟା କଣ। ଯଦି ସେତିକି ଆମେ ଚିନ୍ତା କରିଦେଇ ପାରିବା, ତାହେଲେ ଆମ ମାନଙ୍କର ଜୀବନଟା ଉନ୍ନତ ହେଇପାରିବ। ଯଦି ସେଇ ଚିନ୍ତାଟା ହିଁ କରି ନପାରୁ, ବେପରୁଆ ଢଙ୍ଗରେ ନିଜର ଚଳଣି ଭିତରେ ନିଜେ ବ୍ୟସ୍ତ ରହୁ, ତାହେଲେ ଜୀବନ ଆଉ ଉନ୍ନତିର ବାଟରେ ଯାଇପାରିବନି, ବରଂ ଅବନତିର ବାଟରେ ଯିବ। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଅଭିଶାପ ନା ଆଶୀର୍ବାଦ, ଏଇଟା ପ୍ରଶ୍ନ ନୁହେଁ, ବରଂ ଆମ ମାନଙ୍କର ଚଳଣି ଭିତରେ ନିହିତ ହେଇଥିବା ଗୋଟେ ବାସ୍ତବିକ ସତ୍ୟ ପର୍ଯ୍ୟାୟ। ଆମେ ନିଜେ ଚିନ୍ତା କରୁ ଯେ whether the married life is becoming a boom or a curse, let us decide ourselves। ଏଟା ଆମେ ନିଜେ ଚିନ୍ତା କରିବା ଆଉ ନିଜେ ମାନିବା। ଏଟା ସମାଜର କଥା ନୁହେଁ, ଏଟା ସରକାରଙ୍କର କଥା ନୁହେଁ, ଦେଶ ଜାତିର କଥା ନୁହେଁ। ଏଇଟା ପ୍ରତ୍ୟେକଟି ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷର କଥା, ତା ନିଜର କଥା, ତା ଚିନ୍ତା କରିବାର କଥା, ତା ଚେତନାର କଥା। ତେଣୁ ତାର ଚିନ୍ତା ଚୈତନ୍ୟ ଭିତରେ କେତେ ଦୂର ଏଇ କଥାଟା ମୁଣ୍ଡରେ ପଶି ପାରିଛି, এইটা ହିଁ ନିର୍ଭର କରିବ ଯେ ଆମକୁ ମାନେ ଆମର ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନଟା ସୁନ୍ଦର ଭାବରେ ବଢେଇବାର ଅଛି ନା ଛିଡେଇବାର ଅଛି। ତେବେ ଏଇଟା ଅଭିଶାପ ଆଉ ଆଶୀର୍ବାଦରେ ପରିଣତ ହବ। ତେଣୁ ଅଭିଶାପ ଆଶୀର୍ବାଦଟା ଆମ ଉପରେ ନିର୍ଭର କରେ। ଏଇ ଯୋଉ ବିଶେଷ ଭାବରେ ବହନ କରିବାର ଯୋଉ କ୍ଷମତା, ଏଇଟା ଆମ ଉପରେ ହିଁ ନିର୍ଭର କରିବ। ତେଣୁ ଏଥିପାଇଁ ଆମେ 100% ଦାୟୀ। ଆମେ ନିଜେ ଚିନ୍ତା କରିବା, ସୁସ୍ଥ ସମାଜ, ଉନ୍ନତ ସମାଜ ଗଠନର ଦିଗରେ ଆମେ ସହାୟକ ହବା, ନା ନିଜେ ଧ୍ୱଂସ ହେଇଯିବା ଆଉ ସମାଜକୁ ବି ଧ୍ୱଂସ କରି ତୋଳିବା। ଜୟ ଗୁରୁ ସୁଭାଷ ଭାଇ। ଜୟ ଗୁରୁ, ଜୟ ଗୁରୁ, ଜୟ ଗୁରୁ। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ।